काली परन दिन गणेश माड़ने वाला हे, अउ हमन गणेश के कोनो तैयारी नइ करे हन। त काय के तैयारी कर डरबो रे भाई? आय, एती साले खाए पिए बर पैसा नइ हे, अउ गणेश मड़ाए बर कहाँ ले पैसा आही? वाह बे साले, साल में एक बेर आथे, तेनो ल साले तेहा नइ मड़ावन कहत हस। अबे मड़ाबो संगवारी संगवारी मिलके, त मजा घलोक आही। दे देबो बे 100-50। वाह, 100-50 में आ जही, ते बतात हस। अबे त हमर गांव कब के काम आही बे, उहाँ चंदा मांग लेबो। अबे हमर गांव के मन 10-20 तो दिहीच, आय, खाली हाथ तो नइ भेजाय, ओकर ले मिला के हो जही पूरा हमर गणेश के लइक, अउ मंडप वंडप के लइके हमन दे देबो। अबे ये बात तो मैं सोचे नइ पाहूं रे, आय। अबे हाव रे, हमर गांव में 100 घर हे, साले मन 10-10 रुपये भी दिही ना, 1000 सकला जाही पूरा। चल त, दुए चार दिन बचे हे, आय, गणेश मड़ाए बर, त आजे निकलबो। वाह बे, हमन तो कछु के तैयारी नइ करे हन, अउ टुरा मन कहाँ गे होही कहाँ? वोकर टेंशन भर झन ले, हमन दुए चार झन बर निकलबो ना, तहन देख कइसे आजी सबो झन ह। अरे देख भाई रे, सब्बो घर में पहिले नइ जा सकंव। कुकुर उकुर बंधाए रही, चाव बाप देखे ना, 14 सूजी उगाए लगही बेटा। No, no, no. अउ डॉक्टर मन घलो कदे कदे खोज खोज के पूरा 14 सूजी ला बेच देथे साले मन ह। मोर पेट मन पोंडा हो जाही तइसे लगथे। चल बे, टार नौ बात ला। चल जाथन अब गणेश चंदा बर। अउ कापी वापी धर के लानबे बे, अब पेन when. हमर घर कहीं नइ हे। मैं तो छोड़ दे हूँ पढ़े लिखे ना, तेकर सेती पेन when घलोक नइ हे। अबे, वो दे बारूद घलोक आत हे बे। अउ कोन जगह ला मारिस बिच्छी, कोन जगह ला मारिस बिच्छी? ए, फूलमती, फूलमती, तोला कइसे लगाथे? मोला तो अब्बड़ जोर से। का बे टुरा हो, तुमन काला देखत हव? वाह, कइसे करत रहे बे, आय, ओती घोलन घोलन के? अबे गाना गात रहूं बे मैं, हैं? अभी नवा गाना आय हे ना, फूलमती, फूलमती, वही एक नंबर लगथे भाई रे, ओला गावत रहूं मैं, हाँ। अबे बारूद, अउ मोबाइल धरेस का रे, आय? भकनन कर फोन लगा तो। हाव ना भाई रे, धरे तो हाव, लेकिन उहू साले रिचार्ज घलो खतम हो गे तइसे लगथे। तभो ले, ले चल, तुमन कहाथव त कर देथंव। त का कहना हे ओकर से, आय? ते मैं फोन लगाना हे। गणेश चंदा बर जाबो बे, ते भी जाबे बे बारूद हमन मन सन। गणेश चंदा के मांगे बर, ते भी हमर टीम में शामिल हो जाबे। अउ जल्दी से भकनन कर फोन लगा, वो भी ला बुला, कापी पेन धर के बुलाय ल कबे। अबे, महू जाहूं ना भाई रे, गणेश चंदा बर। हाव ना बे, जाबे तो कहात हंव, पहिली भकनन कर फोन लगा। हेलो। आहा, ये साले मच्छर मन घलोक चाबे परत हे रे। सोवन घलोक नइ दे रात भर चैन से। टड़ांग, टड़ांग। अबे, काकर फोन हरे रे, हैं? ये एकदम बाजत हे। वो टूरी लगात तो नइ होही। रात कुन 12 बजे बात करे हंव, सुबह बिना लगाहूं कहत रहिस हे फोन। ये तो सारे बारूद के फोन हरे। हाँ, बोल ना बे बारूद, का हो गे रे? अबे, हम गणेश चंदा बर जाबो कहत रहे, चला जल्दी से। बे कल्लू घर के आगू म आबे, हमन उही जगह रहिबो, जल्दी से आओ। ले हाव भाई, हाव, हाव। ले ठीक हे, मैं जल्दी से आवत हंव, आय। अबे पंचू, ये दे एकर कपाट घलो खुल्ला हे, चल तो अंदर घुस तो। हाव ना, रहा ना भाई रे, वो दे कुकुर बंधाय हे तइसे दिखत हे मोला। कोनो कुकुर चाब दिस ना, त तो गणेश मड़ाय के लायक घलोक नइ रहूं मैं। अबे पंचू, ते ओकर टेंशन भर झन लेबे। हाँ, मोर नाम बता देबे, बारूद, बारूद आय कहिके। तहन देख, वो कुकुर तोर तीर में घलोक नइ आवय। वाह, ये साले बारूद ह तोपचंद हरे, तेमे कुकुर जान डरही एकर नाम ला। चला ना बे जल्दी से, आय, ये तो लेट होथे, मैं बिहना ले उठ के आहूं, भूख प्यास के बेरा में तहू मन हा। अबे साले अंगाकर रोटी चुरत हे हमर घर, ओला खा पी के आय रहितेंव। अबे कुकुर ला मोर नाम बता देबे बस, अउ कहीं नहीं। तहन देख बे पंचू, तोला कहीं घलोक नी करे, तोर तीर ले आही तभो ले कहीं नी करे, एक कन थोकुन चाबही भर। अरे भाई कल्लू, निकल तो जल्दी से। काय होगे भाई रे, बिहना बिहना ले हमरे घर के तीर में ओधत हव तुमन हा? अबे हमन वो गणेश चंदा बर आय हन, जल्दी से चल, जेब ढीला कर। हैं? काय के गणेश बे आय? तुमन साले गणेश मड़ाहू अउ हमन ला पइसा मांगहू, आय? नइ देवन जा। वाह बे साले कल्लू, आय? अतेक गरीबा छोरे, आय? पइसा देन घलो नइ सकत हव, 10-20 रुपया। ले तबे तुमन अतरा कहत हव त 21 रुपया लिख देबे, आन दिन दिहूँ, उधारी में रखे रहू। ले, लिख ना बे बारूद, जल्दी से। अबे, मैं तो पेन कॉपी लाने बर भुला गेंव रे। ले चल, घर में जाबो, त लिख लेबो हमन हा। 51 रुपया। नहीं बे, 21 रुपया। ले तो भाई कल्लू, हमन जावत हन आए। ये दे, गणेश अपन मन मड़ात हे, साले चंदा हमन ला मांगत हे। चला कहीं नहीं होय, गणेश तो नानही साले मन हा, मांगन धर चंदा, दे देबो का हे, 10-20 देना चाहिए यार। सकलाइस रे, आए अभी तक के? अबे, 2 कम 44 रुपये सकलाइस बे। त अतरा में गणेश आ जही बे आए, अउ डीजे तको नानबो। ले ना भाई रे, अभी तो पूरा पारा भर बचे हे मांगे के, बाद में मांग लेबो, आबो आन दिन। कब बाद में मांगहू बे, गणेश माड़ जही ता? अबे, ओमन ला अइसे कबो हमन हा प्रोग्राम लानत हन कहिके, त थोड़ा ज्यादा ज्यादा पैसा दे दव, 100-100, 200-200, त कहीं प्रोग्राम आथे कह देबो, अउ का हे, तहन बम पैसा मिली बे। हाँ, तोर प्लान तो ठीक हे बेटा, ले चल ठीक हे ता, आए, अइसने करके मांगबो। अउ मोर बारूद टैंक ले ये वीडियो हा आप ला पसंद आइस होही ता वीडियो ला लाइक करहू, अउ चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दुहू, अउ गणेश चंदा पार्ट 2 देखे बर झन भुलाहू। त जय जोहार संगवारी हो।